ए बुढ़िया किचन में दूध गरम करके रख ले रहनी। दूध का भेल। अरे राम, कैसे बोलत बाड़ू? हमरा के बुढ़िया कहत बाड़ू? माई ना कह सकलू? माई कही कवन मुंह से बोलना? किचन में से दूध चुरा के पियत बाड़ू? इकरा के माई कही? मुंह ना देख ले बाड़ू अपन। देख रे भेड़वा, देख कैसन नटीन आइसन बियाह के मेहरारू ले आइले बाड़े। सुने में बड़ा नीक लागत बाना। तोहनी दोनों के लड़ाई में हमरा काहे सानत बाड़ू माई? हम त चुपचाप बनी। तब भेड़ुआ बाड़ा तो चुप ना रहबे ना। तू अपन मेहरारू के डांटत बाड़ा। हमरा के डांटे माई बेटा दोनों के मार बेलन मुंह के छुछुन्नर नियन चापट लगा दे। देख रे भेड़ुआ, कैसन लड़ाकिन से बियाह कैले बाड़ा। माई बेटा दोनों के मारे के धमकी देता ही मेहरारू। चमेली, मारे के बाद हमरा के मार ले। हमके हमेशा मारे लू, लेकिन तू माई के मत मार। धिक्कार बाईसन भेड़ुआ, ऐसन बेटा हो गइल बाई जे अपना माई के मार खाए खातिर तैयार बा। भगवान ऐसन बेटा केहू महतारी के ना देवे। तो नियन सास भी केहू के ना देवे भगवान, जे चुपके से दूध पी जाए। हे भगवान, अगर हम दूध पी ले होखब तो हमार भूजा गल जाए। देख लब एकदम बुझा गल जाई कहत बाड़ो। हे भगवान, बुरा हुई नतीजा अगुआ के जे हमरा के ऐसन पतोहला दिहलस घटिया से एकरा। हे भगवान, बुरा हुई नतीजा अगुआ के जे हमरा के ऐसन पतोहला दिहलस घटिया से एकरा के बियाह के घर में ले आइल बानी। बढ़िया से एको दिन सुतल नहीं की हम तो सुतब कैसे? बिलाई नियन दूध पी के चल जाइबू और हम चैन से सुते देब।